अरे की आइल बाटे खबर एगो बालू के खदान से। अरे की मरलस भातार तोर 4 गो के जान। आय दादा आँखी में ठेस का लागल बा? क्या हुआ? हाय हाय दादा रे दादा। अरे माई रे। हेलो आओ आओ एने हरे पर आ अरे की आइल बाटे खबर एगो बालू के खदान से। मरलस भातार तोर 4 गो के जान से। त लइकिया कहतिया का कि पैसा के गरमी बाटे रे बबुआ। अरे थाना पुलिस रोकवा दी। दादा अरे की बालू के माफिया हटे मजनुआ। अरे की बालू में तो पावा दी। और बता दी कि 20-22 से फिर हमार शूटिंग होगा। ओकर बालू घाट नाम है। इ त बालू माफिया रला। ओकरा पे कुछ शुरू में कले में आगुले से गाना के थोड़ा स्पीड कम हो गई। लेकिन ओ से भी बड़ा गाना अपन होता बालू घाट। कौन बालू घाट एल्बम के हां एल्बम के नाम रही बालू घाट। और एकदम फिल्म जैसा नहीं। हां कहे के बता कि आइल बाटे खबर एगो बालू के खदान से। मरल भातार तोर 4 गो के जान से। आइल बाटे एगो बालू के खदान से। मरलस भातार तोर 4 गो के जान से। आइल बाटे खबर एगो बालू के खदान से। मरल भातार तोर 4 गो के जान से। आइल बाटे खबर एगो बालू के खदान से। मरलस भातार तोर 4 गो के जान से। पैसा के गरमी बाटे रे बबुआ। थाना पुलिस रोकवा दी। बोल सच्चे दरबार की। अरे खत्म आदमी हम ओकरा के हांदी बाबा हमें करा के धइले बनी को त बोल सच्चे दरबार की। हम जानिया के लाइन में लागल बने इतना चपक के। अरे हमने लाइन में लगा रहनी है तेना की का देला कतना मिनट वाला ना। अरे की पैसा के गरमी बाटे रे बबुआ। अरे की थाना पुलिस रोकवा दी। अरे बालू के माफिया होते मजनुआ। बालू के माफिया होते मजनुआ। और हमारे भाई अनंत से बहुत आशीर्वाद। और बालू माफिया जिला की अरविंद से बहुत आशीर्वाद। ए शिवानी आओ ना पिया दी एक गिलास पानी तोर बनल रही जवानी। अच्छा एकरा जवानी के और लहल है बाबा बाबा और लहल एकरा जवानी के ते फिक्र मोतर। हम टेंडर ले लेबनी अच्छी के 3 साल खातिर का करबे व्यवहार बनावे खातिर। व्यवहार बने। हां एकरा से कौन व्यवहार बनेबे रे? एकरा से हम बताई पूछी ना बताओ तरे। भाई बहन के ई चाहतिया बाकी सबका सोजा भैया कहतिया। याद करो उस बगिया को जिस बगिया में तुम करेला। अरे की एरिया में नाम से चलेला रंगदारी। अब बालुए के पैसा से बांगलाया गाड़ी। ला बाबा कि एरिया में नाम से चलेला रंगदारी। बालुए के पैसा से बांगलाया कलाई के कहता का करता ते फायर जब सभे लोग भागता।
दादा सीधे गोली दागता गोली दागता हो सीधे गोली दागता तो लड़की कहतिया का गवाही के नाम पर खड़ा ना होई है तोरो के सीधे ठोकवा दी पैसा पैसा बाबा और देखो भाई तुमसे बहुत आशीर्वाद गवाही के नाम पर खड़ा ना होई है अरे कि तोरो के सीधे ठोकवा दी अरे बालू के माफिया हटे होय भैयावा बालू के माफिया हटे मजनुआ बालू के माफिया हटे मजनुआ बालू रे बाजी रोको हने लव लेटर हकारे हाँ ते ग्रीटिंग करना नो एक्सपायरी ना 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 हरेंद्र कुमार गुप्ता बीडीसी प्रतिनिधि ग्राम हरिगांव पोस्ट सनया बरहटा जिला भोजपुर बिहार मोबाइल नंबर हतना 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 पैसा वैसा बन रहे चेक हाँ कर देख ली तो गुप्त दान बा अच्छा कोड लगत है ज्यादा कुछ हो और संबरसा के भाई का नाम बोल रहे हैं भैया भैया दे के पुरस्कार कोइले हैं अच्छा जाए दी फेरू से दे के बोलवा ले बुआ के हां देखी नाम हम भुला गो नहीं फिर से पैसा दे के सुधरवा ले हां अब त मान लग भुला गो नहीं है भैया अब ने आई अरे कि बालू के माफिया हटे मजनुआ बालू के माफिया हटे मजनुआ चढ़ली जवानी मुआना पिया काला काटा में जाला राजा काला काटा में जाला ये काला काला में जाले सैया काला काला में जाले बालू बालू सुनिए बहुत बड़ी बात चढ़ली जवानी मुआना खाला रोको रोको बाबा हाय हमारा के मरलसिया हाँ मरलसिया अपना पछाड़ ले पछाड़ से तो हमारा तक कुछ न पहला तर और एक बार मार देने का आंख बिक देबो बहरी भक दुकी अच्छा अच्छा आरजेडी गीत जाय दी मजाक कइल है बहुत प्यारा है गाना हमनी के पटना कहत रही जा